अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसी रहिया आहियो प्रोग्राम इसहाक कोलाची सां गॾु। नाज़रीन, समूरे सिंध में, सिंध जे नंढनि वॾनि शहरनि में, इवन ज़िले हेडक्वार्टरनि में बि लोड शेडिंग जेको आहे उनजो आज़ार वधी वियो आहे। अवाम मुश्किलात में आहे ऐं ईअं लॻे पियो, ईअं महसूस पियो थिए त हिते को कानून नाले जी का शइ न आहे। जेको एग्ज़ैक्ट फिगर्स या जेको एग्ज़ैक्ट टाइमिंग शेड्यूल बिजली खाते पारां जारी कयो वेंदो आहे, प्रॉपर उन ते बि अमल नथो थिए। मुख़्तलिफ़ शहरनि में ख़ासि तौर ते लोड शेडिंग जेको आहे उहो 12 खां 14 कलाकनि ताईं थी वई आहे। कुझु अहिड़ा इलाइक़ा बि आहिनि जिते 16 कलाक बि लोड शेडिंग थी रही आहे। उनखां अलावा सिंध खां अलावा सिंध जे कैपिटल, सिंध जी राजधानी कराची जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं त कराची में मुख़्तलिफ़ इलाइक़नि में, भेटाइयाबाद, कोरंगी, उनखां अलावा सदर, मुख़्तलिफ़ इलाइक़नि में लोड शेडिंग जो जेको आज़ार आहे उहो वधी वियो आहे। अण ऐलानियल मुदे ताईं जेका लोड शेडिंग आहे उन सबबि अवाम ॾाढो परेशान आहे ऐं ख़ासि तौर ते के इलेक्ट्रिक जो जेको राज आहे कराची में उहो हिन महिल ताईं बरक़रार आहे। अव्हांखे यादि हूंदो कुझु टाइम पहिरियां सिंध असेंबली में इजलास थियो ऐं इजलास में बार बार के इलेक्ट्रिक जे सीओ खे घुरायो वियो ऐं के इलेक्ट्रिक जो सीओ उते पेश थियण बि उन गवारा न कयो। ऐं सिंध असेंबली जेका लेजिस्लेटर इदारो आहे, जेको लेजिस्लेशन करण जो अख़्तियार रखंदड़ आहे, सिंध में उन्हनि जी हुकूमत आहे, उन बावजूद भी के इलेक्ट्रिक उन्हनि जे इंस्ट्रक्शंस के फॉलो करण जे बजाय पंहिंजे मन मुताबिक़ जेका पंहिंजी मर्ज़ी मूजिब जेको शेड्यूल आहे उहो जारी बि करे थो ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते लोड शेडिंग बि करे थो। उनखां अलावा जेकॾहिं पाण मीटरनि जी ॻाल्हि कयूं त एतिरो जेको बिल अचे थो पियो अवाम जो, उहो तमामु घणो जेका नेट मीटरिंग जो जेको बिल आहे उनमें ॾींहों ॾींहुं इज़ाफ़ो थिए पियो, टैक्स कलेक्शन थिए पई। पर ॿिए तरफ़ बिजली ॾियण खां के इलेक्ट्रिक हुजे, सेप्को हुजे, हेस्को हुजे या मुख़्तलिफ़ बिजली खाते जा जेके इदारा आहिनि उहे हुजनि, बिजली ॾियण खां उन्हनि खे लाचार आहे। जॾहिं त जेका नेट मीटरिंग आहे या बिल आहे या उन में इज़ाफ़ी जेको बिल आहे उहो पिणु वसूल कयो पियो वञे। उन ते अॼु पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं त कराची जहिड़े शहर में जेको कैपिटल आहे सिंध जो, उते बि अहिड़ी हालत हुजे, 4-4 कलाक, 3-3 कलाक अण ऐलानियल लोड शेडिंग हुजे। इवन जेके उहे पाण मर्ज़ी मूजिब जेके शेड्यूल ॾियनि पिया ऐं उन शेड्यूल ते बि अमल न पियो कयो वञे। उन्हनि जे मुताबिक़ 1.5 कलाक बिजली जेका आहे उनजी लोड शेडिंग कई वेंदी, पर उन बावजूद 2.5 कलाक, 3-3 कलाक गुज़री वञनि था। हिन गर्मी जे माहौल में जेकॾहिं लोड शेडिंग जी इहा सूरत हाल हूंदी त अवाम केॾांहुं वञे? अवाम वटि हिन वक़्तु कहिड़ो ऑप्शन आहे ऐं अवाम कंहिं दर ॾांहुं हले? वापडा खातो या जेके बिजली खातो आहे उन हवाले सां अवाम मुख़्तलिफ़ वक़्तनि ते एहतिजाज बि कंदो रहे थो, पर हिते एहतिजाज जो बि कुझु न थींदो आहे। ॿिनि खातनि में कुझु थियणु वरी बि मुमकिन आहे, पर छाकाणि त बिजली खातो उहो वफ़ाक़ी खातो आहे, इन करे वफ़ाक़ जी जेको आहे उहा सिंध में उन्हनि सां को ॾियणु वठणु आहे को न। उन्हनि जी पॉलिटिक्स आहे, न उन्हनि खे कुझु हितां जे माण्हुनि जो को ख़्यालु रखण जो बि उन्हनि खे को फ़ैसिलो करिणो आहे। उन हवाले सां पाण अॼु ॻाल्हि ॿोल कंदासीं। पहिरियां पाण स्टांस मालूम कंदासीं। हींअर पाण खे प्रोग्राम में जॉइन कयो आहे मोहम्मद फारूक साहब, MPA आहिनि जमात इस्लामी जा ऐं कराची में जमात इस्लामी जो तमामु घणो होल्ड आहे ऐं उन्हनि जी तमामु घणी पॉलिटिकल जेको आहे उहो पार्टिसिपेशन है, उनसे अपन गालबुल करनासी। मोहम्मद फारूक साहब, बहुत शुक्रिया आपका प्रोग्राम में टाइम देने के लिए। जी बहुत शुक्रिया जनाब। मोहम्मद फारूक साहब, कराची में हम आए दिन रोड हो या दूसरे मामला पे तो बात करते रहते हैं और आप हमारे प्रोग्राम्स में आते रहते हैं, लेकिन आज हमने इस अहम मामले पे जो है वो इशू को रेज किया है कि कराची जैसे शहर में 3-3 घंटे, 4-4 घंटे जो है वो लोड शेडिंग हो रही है बगैर किसी रूल के मुताबिक, और इवन जो अपना वो शेड्यूल जारी कर रहे हैं उस शेड्यूल पे वो खुद ही अमल नहीं कर रहे। और दूसरी तरफ आपको याद होगा कि कुछ वक्त पहले सिंध असेंबली में एक इजलास हुआ था। इजलास में जो के इलेक्ट्रिक के अमलदार हैं वो शरीक भी नहीं हुए। आप समझते हैं कि इसमें जो सिंध सरकार है वो उनसे मिली हुई है या फिर सिंध सरकार को वो सीरियस ही नहीं ले रहे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखें, कराची वालों के ऊपर तो ये जो हुक्मरानी पीपल्स पार्टी की है 18 साल की, ये तो एक अजाब की सूरत इख्तियार कर गई है। देखें, हम पहले ही इंफ्रास्ट्रक्चर का रो रहे थे रोना, इसके अलावा इस शहर के अंदर पानी का मसला है, इस शहर के अंदर गैस नहीं आ रही, इस शहर के अंदर जो है वो हमारे तालीम का निज़ाम कोई नहीं है, ट्रांसपोर्ट की कोई सहूलत नहीं है। अब देखें, गर्मी जैसे ही शुरू हुई है इस शहर के ऊपर के इलेक्ट्रिक ने जो अजाब मुसल्लत कर दिया है, यानी इनसे कोई पूछे कि किस कानून के तहत ये रात को 12:30 बजे, 12:15 बजे लाइट जाएगी और 3 बजे आएगी, और फिर लाइट जो है वो 3:30 बजे जाएगी और 5 बजे आएगी।
تو بندہ سوئے گا کب؟ یہ رات کو پھر جن کے پاس لائٹ تھوڑی دیر سے جلدی آ جاتی ہے 2 بجے تک، تو دوبارہ صبح 6 بجے لائٹ چلی جاتی ہے. حالانکہ سندھ اسمبلی کے جس آپ کمیٹی کی بات کر رہے تھے، میں اس کا ممبر ہوں، اور میں نے ہی وہاں پر کے الیکٹرک کے سی او کو یہ کہا تھا کہ آپ کس رول کے تحت یہ جو ہے وہ لوڈ شیڈنگ کرتے ہیں. تو جماعت اسلامی دیکھیں اس پہ مسلسل بات کرتی ہے. انہوں نے اس پہ کمٹمنٹ کی تھی کہ رات 12 بجے کے بعد 12 سے لے کے صبح 7 بجے تک کوئی لوڈ شیڈنگ نہیں ہوگی، اور لوڈ شیڈنگ ان علاقوں میں ہوگی جن علاقوں کے اندر جو ہے وہ لاسز زیادہ ہوں گے، جو بل نہیں دیتے. باقی لوگ جو ہے وہ ان کو کس طرح سے جو ہے وہ یہ کر رہے ہیں، لوڈ شیڈنگ کر رہے ہیں. رات کی اس لوڈ شیڈنگ کے اندر عذاب میں مبتلا کیا ہوا ہے. بچے ہیں، بیمار لوگ ہیں، بزرگ ہیں، طالب علم ہیں، صبح پیپر دینا ہوتا ہے، امتحانی مراکز پہ لائٹ چلی جاتی ہے، لوڈ شیڈنگ ہو رہی ہے. رات کو لوڈ شیڈنگ نہیں ہوتی ہے، طلبہ پڑھیں گے کب؟ تو اس لیے گھر پہ عورتیں، گھر پہ بچے، یہ سب پریشان ہیں اور ہمارے حکمران ان کے الیکٹرک کو لگام دینے کی کوئی کوشش نہیں کرتے. اب میں صرف حکمرانوں کی بات نہیں کر رہا، باقی شہر کی باقی سیاسی پارٹیاں کہاں ہیں؟ کیا ان کے گھروں پہ لائٹ نہیں جاتی؟ کیا یہ کراچی کا ان کا کوئی اسٹیک نہیں ہے؟ یہ اس لیے خاموش ہیں کہ الیکٹرک کی لوڈ شیڈنگ کے اوپر، کہ یہ سب ان کے ساتھ ملے ہوئے ہیں. سب جب یہ کے ای ایس سی، جب یہ اس کی جو ہے وہ پرائیویٹائز کیا تھا، کہ الیکٹرک بنایا تھا، اس وقت سب نے فائدے لیے تھے، سب نے جو ہے اپنے فائنینشیل بینیفٹس لیے تھے. اس وجہ سے سب کے منہ بند ہیں، اور اس کراچی کی آواز صرف جماعت اسلامی بنتی ہے. احتجاج بھی کر رہے ہیں. ہمارے کراچی کے امیر منیم ظفر صاحب کورٹ بھی گئے ہیں. ہمارے لوگ جو ہے اسمبلی میں بھی بات کرتے ہیں، اور ہم چوکوں چوراہوں پہ احتجاج بھی کر رہے ہیں عوام کے ساتھ مل کر. ہم کے الیکٹرک کے خلاف ایک بڑی مہم جو ہے وہ اس وقت لانچ کر رہے ہیں، اور انشاءاللہ تعالی ایک ایسی احتجاجی مہم ہوگی جس کے نتیجے کے اندر کے الیکٹرک کو اپنا قبلہ درست کرنا ہوگا. اور اگر کے الیکٹرک اپنا قبلہ درست نہیں کرے گی تو کے الیکٹرک کے لائسنس کو منسوخ کرنے کی جماعت اسلامی مہم چلائے گی، اور کے الیکٹرک کو یہاں سے اس کراچی سے جانا ہوگا. ورنہ یا تو یہ بجلی دیں، ایک طرف تو یہ آئی پی پیز کے نام پہ کیپیسٹی چارجز لیتے ہیں ہم سے، ان کو کیپیسٹی چارجز کے مد میں اس بجلی کا بل بھی پیمنٹ بھی ہم دیتے ہیں جو اب بجلی بنی ہی نہیں. اب بجلی بن نہیں رہی، اس کے پیمنٹ بھی ہم کر رہے ہیں، اور ہوتا یہ ہے کہ ہمارے گھروں پہ بجلی بھی نہیں آ رہی. تو پھر یہ حکمران کر کیا رہے ہیں ہمارے ساتھ؟ رات کو آج کل ایک اور پرابلم یہ ہو گیا کہ سارا دن ہے، گیس نہیں ہے گھروں کے اوپر. بچے کیا کھا کے ناشتہ کر کے جائیں گے اسکول کے طرف؟ جنہوں نے نوکریوں پہ جانا ہے وہ کیسے گھر سے نکلے ہیں بغیر کھائے ہوئے؟ لیکن ہمارے حکمران کہتے ہیں کہ کراچی پیرس بن گیا ہے، کوئی کہتا ہے کہ کراچی جنت بن گیا ہے. ان کے لیے تو کراچی جنت اور پیرس ہے، لیکن کراچی والوں کے لیے کراچی اس وقت ایسا لگ رہا ہے ان لوگوں نے عذاب میں مبتلا کر دیا ہے ہمارے حکمرانوں نے. اور ان ساری چیزوں کے پیچھے پیپلز پارٹی ہے. پیپلز پارٹی کی نااہلی ہے، پیپلز پارٹی کی کرپشن ہے، پیپلز پارٹی کی لوٹ مار ہے، اور پیپلز پارٹی کی کراچی دشمنی ہے کہ یہاں کے لوگوں کو جو ہے وہ بالکل بھی سہولیات دینے کو یہ راضی نہیں ہے. اچھا محمد فاروق صاحب، اس کے علاوہ بڑا اہم سوال یہ بھی پیدا ہوتا ہے کہ سندھ میں پیپلز پارٹی کی گورنمنٹ ہے، اور اس بات سے کوئی انکار نہیں کر سکتا کہ ظاہر ہے ان کی ذمہ داری ہے کہ لوگوں کو تحفظ کریں، لوگوں کو سہولیات دیں، بلکہ سہولیات نہ چھینیں. اور خاص طور پہ یہ جو الیکٹرک کا معاملہ ہے، چلے اس میں بھی ہم مان سکتے ہیں کہ ہو سکتا ہے سندھ حکومت کی بات وہ نہ مان رہے ہوں، لیکن یہ جو واپڈا ہے، نیپرا ہے، جتنے بھی ادارے ہیں انرجی کے ریلیٹڈ، وہ تو سارے وفاقی ادارے ہیں. اس حوالے سے وفاق جو ہے، ویسے تو کراچی میں تھوڑی سی برسات بھی ہوتی ہے تو وہ چیخ اٹھتی ہے کہ 18ویں ترمیم صحیح نہیں ہے، پھر کراچی کو الگ صوبہ بناؤ. لیکن آج کل وہی وفاق جو ہے کراچی میں ان کا دھیان کیوں نہیں ہوتا؟ سب سے بڑا جو ریونیو جنریٹ کرتا ہے وہ کراچی کرتا ہے، لیکن اس کے باوجود کراچی میں اس حد تک لوڈ شیڈنگ ہو رہی ہے. اور ہمارے انرجی کے جو منسٹر ہیں اویس لغاری صاحب، وہ بھی تماشا دیکھ رہے ہیں، پرائم منسٹر بھی تماشا دیکھ رہے ہیں، اور وفاقی حکومت بھی تماشا دیکھ رہی ہے. سر بالکل ایسا ہی ہے. کراچی کا تماشا تو دیکھیں، وفاق بھی صوبائی حکومت کے ساتھ ساتھ وفاق بھی برابر کا شریک ہے کراچی کو اس پوزیشن پہ پہنچانے میں. اور وفاق اور صوبہ الگ الگ تھوڑی ہے، یہ تو ایک ہی جو ہے وہ اپنے آپس میں اتحادی ہیں.
یہ PDM-2 ہے. انہوں نے مل کے تو وزیر اعظم کو ووٹ دیے, انہوں نے مل کے تو صدر مملکت بنایا ہے, انہوں نے مل کے جو ہے وہ سینٹ کا چیئرمین منتخب کیا ہے. یہ مل کے تو 28ویں اور 29ویں اور 26ویں ترمیم پاس کرتے ہیں, یہ ایکسٹینشن بھی یہی دیتے ہیں, یہ سسنا بھی یہی دے رہے ہیں. تو یہ سب مل جل کے کر رہے ہیں. 18ویں ترمیم کے بعد دیکھیں یہ بات بالکل صحیح ہے کہ صوبے کو اختیار مل گئے, NFC میں پیسہ ملتا ہے, لیکن NFC کے بعد PFC نہیں ہوتا. یہ اختیارات کو نیچے تک انہوں نے ڈیوالو نہیں کیا. یہ ایک الگ بحث ہے کہ کچرا کس نے اٹھانا ہے اور کچرے کے پیسے کس کے پاس ہیں, کچرے کا اختیار کس کے پاس ہے اٹھانے کا, یہ اور اس کے علاوہ پانی دینے کا اختیار, سیوریج کا نظام, یہ ساری ایک دوسری بحث ہے. لیکن اس وقت کے الیکٹرک پہ اگر آپ بات کر لیں تو کے الیکٹرک کے حوالے سے اور پاور کے حوالے سے ایک طرف تو یہ بجلی نہیں دیتے, بل زیادہ لیتے ہیں, دوسری طرف یہ ہے کہ جو اگر کوئی سولر لگا لے تو اس پہ سولر پہ ٹیکس لگانے کی جو ہے وہ باتیں کرتے ہیں, لوگوں کو فیسیلیٹیٹ نہیں کرتے, لوگوں کو سہولیات نہیں دیتے, لوگوں کو اس معاملے کے اندر لوگوں کو اپریشیٹ نہیں کرتے کہ ان کا حوصلہ افزائی کریں کہ جو لوگ جو ہے وہ خود پلیٹیں لگائیں اور اس کے ذریعے سے انرجی کو استعمال کریں. کیونکہ آپ تو بجلی دینے میں ناکام ہو گئے. ایک فیلئر ہے اس شہر کا, اتنا بڑا شہر جہاں 3.5 کروڑ کی آبادی, جن کا اربوں روپے کا جو ہے وہ ان کا نفع ہے کے الیکٹرک کا, اور یہ کراچی شہر کو بجلی دینے میں ناکام رہے ہیں. اس لیے جماعت اسلامی بہت بھرپور مذمت کرتی ہے اور یہ بہت واضح انداز میں کہتی ہے کہ اگر کے الیکٹرک نے اپنا قبلہ درست نہیں کیا تو جماعت اسلامی ہیڈ آفس کے الیکٹرک کے ہیڈ آفس کا گھیراؤ کرے گی, اور اگر پھر بھی مسئلہ نہیں ہوا تو وزیر اعلیٰ ہاؤس کا گھیراؤ اور سندھ اسمبلی کا گھیراؤ. اس سے بھی جو ہے وہ جماعت اسلامی دریغ نہیں کرے گی اور کراچی والوں کو مل کر کراچی کے اس حق کے لیے آواز اٹھائے گی. ان کو تو کراچی کے حق کی آواز اٹھانے والوں کو حق دو کراچی کی بات کرتے ہیں تو اس پہ بھی ان کو تکلیف ہوتی ہے, اور یہ کہتے ہیں کہ جو ہے ہم ان پریس کو جو ہے وہ سیل کریں گے. تو جماعت اسلامی تو ظاہر ان ساری چیزوں کی مذمت کرتی ہے. جماعت اسلامی اہلیان کراچی کے ساتھ کھڑی ہے اور کراچی کی انشاءاللہ تعالی بھرپور آواز بنے گی اور کراچی والوں کو حق دلا کے رہے گی انشاءاللہ تعالی. جی مومن فاروق صاحب بہت اچھی بات ہے. چلیں آپ نے یہ بڑی اچھی بات کر دی اور واضح کر دی کہ اس معاملے پہ جماعت اسلامی کا موقف بڑا کلیئر ہے, اور اس کے علاوہ آپ نے ایک احتجاج کا بھی کہہ دیا. لیکن یہ بڑی بات کر رہے ہیں آپ, لیکن اس کے علاوہ میرا سوال آپ سے یہ بھی ہے کہ ماضی قریب میں آپ نے بہت سے پروٹیسٹ کیے بھی ہیں. آپ کو یاد ہوگا آپ نے سندھ اسمبلی کے باہر بھی پروٹیسٹ کیا, آپ نے یعنی پنجاب میں بھی آپ کے بڑے بڑے اعلیٰ سطح جو پروٹیسٹ ہیں وہ بھی ہوئے ہیں. لیکن اس حوالے سے کوئی ہمیں مثبت جو رزلٹ ہے وہ نہیں ملا, چاہے وہ سندھ اسمبلی کے باہر ہو یا جو پنجاب میں آپ کے پروٹیسٹ تھے. آپ نے مہنگائی مارچ کے حوالے سے بھی بڑا انیشیٹو لیا تھا, لیکن اس میں بھی کوئی خاطر جو وفاقی سرکار آپ کو کوئی پازیٹیو رزلٹ دے وہ نہیں ملا. تو آپ سمجھ رہے ہیں اس میں بڑی جو رکاوٹ ہے وہ پولیٹیکل پولرائزیشن ہے, کیونکہ آپ جماعت اسلامی الگ ہے, MQM اپنی باتیں کرتی ہے, دوسری GDA ہو یا سندھ کی جتنی بڑی پارٹی ہے وہ الگ الگ سے کام کر رہی ہے, جس کی وجہ سے حکومت کو کوئی فرق نہیں پڑ رہا. آپ سمجھتے ہیں کہ ان کے بجائے آپس میں ایک بیٹھ کر آپ اگر سندھ سرکار کے خلاف یا وفاقی سرکار کے خلاف اگر آپ ساری پولیٹیکل پارٹیز مل کے ان کے خلاف کوئی پروٹیسٹ کریں تو کوئی پازیٹیو رزلٹ نکل سکتا ہے اس میں؟ دیکھیں جماعت اسلامی تو سب کو دعوت دیتی ہے, ہم تو احتجاج کر رہے ہیں, باقی کوئی پارٹی روڈ پہ تو موجود نہیں ہے. ٹھیک ہے GDA جو ہے وہ کراچی کے علاوہ کچھ جگہوں پر احتجاج کرتی ہے, ہم ان کے ساتھ شامل ہوتے ہیں, ہماری ابھی ملاقات بھی ہوئی ہے اس کے حوالے سے ہمارے جو ہے رہنماؤں کی. اور GDA صحیح ہے کہ اپوزیشن کا کردار ادا کرتی ہے, لیکن باقی MQM تو اپوزیشن میں نہیں ہے, MQM تو وفاق کی کیبنٹ کا حصہ ہے. MQM تو ان ساری چیزوں کے مزے لے رہی ہے, MQM تو ظاہر ہے اس کو انجوائے کر رہی ہے اپنی منسٹرشپ کو, جبکہ ان کو اس طرح کے ووٹ بھی نہیں ملے تھے. تو جماعت اسلامی تو لوگوں کے ساتھ کھڑی ہے اور جماعت اسلامی احتجاج کر رہی ہے. اچھا احتجاج کا ایک سوال یہ پیدا ہوتا ہے کہ احتجاج سے فائدہ کیا ہوتا ہے؟ دیکھیں احتجاج کے نتیجے کے اندر بجلی سستی ہوئی ہے, IPPs کا لوگوں کو معلوم پتہ لگا ہے. IPPs جو ہے وہ یقینی طور پہ ایک بڑا پرابلم ہے شہر کا, اور IPPs کو جو ہے وہ کم کرنے میں کچھ جو ہے معاہدے جو ہے وہ اس وقت واپس بھی ہوئے ہیں اور کچھ معاہدے جو ہے وہ ری شیڈول بھی ہوئے ہیں. دیکھیں احتجاج سے ہی مزاحمت سے ہی کچھ نہ کچھ ہوتا ہے اور وہی کرتے رہنا چاہیے. اس کے علاوہ قانون کے دائرے کے اندر اور کون سا راستہ ہے اس شہر کے اندر؟ یہی تو راستہ ہے کہ لوگوں کو احتجاج کے لیے اکسایا جائے, لوگوں کو نکالا جائے, لوگوں کو بتایا جائے, لوگوں کو شعور پیدا کیا جائے.
ظاہر ہے ہم ایک قانون کے دائرے کے اندر ایک تحریک چلانے والے لوگ ہیں، ہم قانون کو ہاتھ میں نہیں لیتے. ایسا تو نہیں ہے کہ کوئی کہیں جا کے کسی عمارت کے اوپر قبضہ کر لے اور پھر اس کو صحیح کرنے کی کوشش کرے. ہم قانون اور آئین کے دائرے کے اندر احتجاج کرتے ہیں. اب یہ حکمرانوں کا کام ہے کہ بے حسی کا مظاہرہ کریں یا اس چیز کو صحیح کریں جو خرابی پیدا ہو رہی ہے. اور خرابی دراصل ہے، آپ دیکھیں اس وقت کراچی کے لوگ بجلی کی لوڈ شیڈنگ سے، گیس کی لوڈ شیڈنگ سے، ٹریفک کے نہ ہونے سے، انفراسٹرکچر کے تباہ ہونے سے، بہرحال کراچی کے لوگ ٹیکس دینے کے باوجود پریشان ہیں، مشکل میں ہیں. اور جماعت اسلامی اس کی آواز بن رہی ہے اور جماعت اسلامی اس پر آواز اٹھاتی رہے گی آئین اور قانون کے دائرے کے اندر رہ کے. ہم نے سندھ اسمبلی کا گھیراؤ کیا، انہوں نے بالکل پرامن احتجاج تھا، انہوں نے ہم پر شیلنگ کی، ڈنڈے برسائے، پھر ہمارے لوگوں کو گرفتار کیا، 780 دہشت گردی کی دفعہ لگائی، لوگ گرفتار ہوئے، اب ضمانتوں پہ باہر ہیں. لیکن ہم نے ایک بھی گملہ نہیں توڑا، ایک بھی پتھر کسی شیشے پہ نہیں پھینکا، ایک بھی گاڑی کو ہم نے جو ہے وہ کوئی نقصان نہیں پہنچایا. یہ جماعت اسلامی ہے. آئین اور قانون کے اندر ہم جو ہے وہ احتجاج کرتے ہیں اور اپنی احتجاج کے اس حق کو ہم محفوظ رکھتے ہیں اور ہم اس احتجاج کو کریں گے. ہمیں کوئی بھی جو ہے وزیر اعلیٰ ہاؤس جانے سے، ہمیں کے الیکٹرک کے ہیڈ آفس، اسمبلی کے باہر جانے سے کوئی نہیں روک سکتا. ہم اپنا آئین اور قانون کے مطابق احتجاج کا حق محفوظ رکھتے ہیں. ٹھیک ہے بہت شکریہ محمد فاروق صاحب پروگرام میں ہمیں ٹائم دینے کے لیے. ناظرین ہوا محمد فاروق صاحب جی ॻाल्हि ॿुधी being a parliamentarian and member of Sindh Assembly उन्हनि ज़ाहिरा पहिरियां बि पंहिंजे प्रोग्रामनि में सिंध सरकार ख़िलाफ़ जेको स्टांस आहे उहो ॾींदा रहिया आहिनि, जमात इस्लामी जो ओपिनियन ॾींदा रहिया आहिनि. पर ही उन जा मेंबर बि आहिनि जेको इजलास थियो हुयो, जीअं मूं इंट्रो में ज़िक्र कयो त के इलेक्ट्रिक जो जेको इजलास थियो हुयो उन में के इलेक्ट्रिक खे घुरायो वियो ऐं के इलेक्ट्रिक जा अमलदार उते पेश बि थिया ऐं उन मां इवन CEO जेको आहे पहिरियां हिकु ॿिनि इजलासनि में पेश बि न थियो. जॾहिं पेश थियो आयो उते त जमात इस्लामी ऐं ॿियनि मेंबरनि सवाल कयो ऐं उन बावजूद बि उन यकीन दहानी कराई, ख़ातिरी कराई त जेका लोड शेडिंग आहे उहा अण ऐलानियल लोड शेडिंग न कई वेंदी ऐं ख़ासि तौर ते बिलनि में जेका भरमार आहे उहा बि न कई वेंदी. पर उन बावजूद बि उनजो सिलसिलो जारी आहे. मतिलबु त जेका के इलेक्ट्रिक आहे जेको हिकिड़ो प्राइवेट इदारो आहे उहो सिंध हुकूमत जे, सिंध असेंबली जे मेंबर्स खे बि सीरियस नथो वठे. उहो एतिरो बाअसर आहे या उनखे कंहिंजी पुठभराई हासिल आहे या सिंध सरकार उन्हनि सां ॿिट बणियल आहे, इहो वॾो अहम सुवाल आहे. इन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं. हींअर वठूं द शॉर्ट ब्रेक. स्टे विथ अस. वेलकम बैक. नाज़रीन पाण ॻाल्हि ॿोल करे रहिया हुआसीं. सिंध में ख़ासि तौर ते मुख़्तलिफ़ शहरनि में लोड शेडिंग जो जेको आज़ार आहे उहो तमामु घणो आहे, जंहिंजे करे आए ॾींहुं एहतजाज बि थियनि था, प्रोटेस्ट बि थियनि था. ऐं ख़ासि तौर ते हिकु तरफ़ नेपरा पारां नेट मीटरिंग हुजे या उन खां अलावा जेके एक्स्ट्रा बिल्स अचनि था या जेके गैर क़ानूनी कनेक्शन्स आहिनि उहे पिणु गैर क़ानूनी तौर ते जारी आहिनि. पर उन खां अलावा ॿिए तरफ़ एतिरा जेके बिल आहिनि ऐं हिन क्रिटिकल सिचुएशन में जेको माण्हू हिकु 40 खां 45 हज़ार 50 हज़ार सैलरी रिसीव करे थो, वठे थो, ऐं उन सैलरी में जेकॾहिं उहो 10-15 हज़ार बिजली जे बिलनि में भरे थो, उन बावजूद बि जेकॾहिं बिजली नथी अचे, इहा हिकिड़ो वॾो सवाल पैदा थिए थो त उन में आवाम जेको आहे उहो काॾे वञे. ख़ासि तौर ते सिंध जे कैपिटल कराची में इहा सूरत हाल आहे त 3 खां 4 घंटा जेका आहे लोड शेडिंग थिए थी. के इलेक्ट्रिक ख़िलाफ़ मुसलसल वक़्तनि ते एहतजाज थींदा रहनि था, मुख़्तलिफ़ वक़्तनि ते सिंध असेंबली में इजलास थींदा रहनि था ऐं सिंध हुकूमत पारां MPAs पारां बार बार निशानदही कई पई वञे के इलेक्ट्रिक जी. पर उन बावजूद बि के इलेक्ट्रिक जेको आहे उहो सिंध हुकूमत जा हुकुम जेको आहे मञण लाइ तयारु न आहे, उन्हनि जी इंस्ट्रक्शन्स मञण लाइ तयारु न आहे. पर उनखां अलावा ख़ासि तौर ते कराची में जॾहिं बरसाति थिए थी या कराची में को वाक़ियो थिए थो, जॾहिं कराची में का बि अहिड़ी सिचुएशन थिए थी त उनखां पोइ वफ़ाक़ डायरेक्ट अरिड़हीं तरमीम खे ढकोसला बि करार ॾिए थी ऐं उनखां अलावा नए सूबे जी बि डिमांड करे थी, 28वीं तरमीम जी बि ॻाल्हि करे थी. उन्हनि खे उन महल सभु कुझु नज़र अचे थो. पर हींअर जेका लोड शेडिंग वारो मामिलो आहे या कराची में ख़ासि तौर ते एक्स्ट्रा जेके बिल्स आहिनि उन्हनि जो मामिलो आहे, उन ते जेका
जेका वफ़ाक़ आहे उहा छो उते ख़ामोश आहे, ख़ासि तौर ते जेके पॉलिटिकल पार्टियूं आहिनि MQM समेत ॿियूं, उहे हिन मामले ते पाण खे छो नज़र न पियो अचनि। इन जो इहो वाज़े सबूत आहे त इहे जेके बि इहे ॻाल्हियूं कंदा आहिनि या मुख़्तलिफ़ वक़्तनि ते 18वीं तरमीम हुजे या उनखां अलावा जेको नए सूबे जी डिमांड उहा आहे उहा कंहिंजे इशारे ते कंदा आहिनि, पर उनखां अलावा जेको जेन्युइन कराची जो इशू आहे या जेको अवामी मसइलो आहे उते उन्हनि खे का दिलचस्पी न आहे। उन ते पाण ॻाल्हि ॿोल खे जारी रखंदासीं। पहिरियां पाण ॻाल्हि ॿोल कईसीं, जमात इस्लामी जा MP पाण सां गॾु मौजूदु हुया। हींअर पाण पीपुल्स पार्टी जो ख़ासि तौर ते सिंध हुकूमत जो इन हवाले सां स्टांस मालूम कंदासीं। हींअर पाण खे प्रोग्राम में जॉइन कयो आहे सुखदेव आसरदास हेमनानी साहब। सुखदेव साहब, थैंक यू वेरी मच फॉर जॉइनिंग माय शो। महिरबानी साईं मुंहिंजो। सुखदेव साहब, ज़ाहिरा हीअ सॼी सिचुएशन अवां जे साम्हूं आहे ऐं ज़ाहिरा बीइंग स्पोक्स पर्सन टू द गवर्नमेंट ऑफ सिंध, अवां बि ज़ाहिरा कराची में ई रहो पिया ऐं कराची में अवां जे साम्हूं आहे सिचुएशन त 3 खां 4 घंटा अण एलानियल लोड शेडिंग थिए पई ऐं उन हवाले सां जेके सिंध असेंबली बि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इजलास बि थियनि था, उन बावजूद बि के इलेक्ट्रिक जेको आहे पंहिंजी मर्ज़ी मुताबिक़ शेड्यूल बि जारी करे थो ऐं उन शेड्यूल ते अमल बि नथो करे। आख़िर जेको के इलेक्ट्रिक आहे उहो जी चवण ते हले पियो या के इलेक्ट्रिक एॾो बाअसर थी वियो आहे जो सिंध सरकार जा हुकुम न मञे पियो ऐं ख़ासि तौर ते सिंध हुकूमत जेको आहे इन मामले ते पंहिंजो रोल प्ले छो न पई करे? महिरबानी साईं, तव्हां के इलेक्ट्रिक जी ॻाल्हि कयो था, कराची इलेक्ट्रिक सप्लाई, मां चवां थो के इलेक्ट्रिक हुजे, हेस्को हुजे हैदराबाद इलेक्ट्रिकल सप्लाई, सेप्को हुजे सखर इलेक्ट्रिकल सप्लाई कॉर्पोरेशन, इहे सभु जेके आहिनि सूबाई हुकूमत खे कॾहिं बि ख़ातिर में न आणींदा आहिनि, छो त हिननि जी पुठि भराई हमेशह वफ़ाक़ी हुकूमत खां थींदी आई आहे। अॼु खां अगरि तव्हांखे यादि हुजे 15 ॾींहं पहिरियों वफ़ाक़ी वज़ीर बलाए तवानाई साहब प्रेस कॉन्फ्रेंस कई जंहिंमें ॿुधायो वियो पर छो त असां वटि 40,000 जी कैपेसिटी आहे पर असां 20,000 खां वधीक न ठाहींदा आहियूं ऐं हींअर असां 16,000 ठाहियूं पिया, 4,000 जो शॉर्टफॉल आहे, छो त गैस जेके असां पावर प्लांट हलाईंदा आहियूं उहे गैस असां वटि हाणे कोन्हे, मिडल ईस्ट जी जेको आहे वॉर जे करे, ईरान जी वॉर जे करे ऐं असांजा पावर प्लांट नथा हलनि, फलां फलां कंदे कंदे पूरो घंटे जो प्रेस कॉन्फ्रेंस ॾींहुं ऐं गॾो गॾु हुन इहो वाइदो बि कयो त 15 ॾींहंनि में ही शॉर्टेज असां ख़तमु करे छॾींदासीं, नेशनल ग्रिड में वापसि असां बिजली विझंदासीं। उहो हुननि जा दावा त पहिरीं ॻाल्हि मां कूड़ा चवणु मुनासिब न सम्झो पर ग़लति साबित थिया। के इलेक्ट्रिक हुजे, तव्हां कराची जी ॻाल्हि कयो था, जेके असांजा 12 ॾींहं इलाइक़ा आहिनि हुते अञा वधीक सूरत हाल ख़राबु आहे, किथे 12 घंटा, किथे 16 घंटा, किथे 18 घंटा बिजली कोन्हे ऐं कराची ते अगरि अची हुजूं, कराची हिन मुल्क जो चवंदा आहिनि माशी इंजण आहे, पर जे तव्हां पंहिंजे इंट्रोडक्शन में ॻाल्हि कई जेके बि कराची मां क्लेम कंदियूं आहिनि सियासी जमातूं या उन्हनि सां गॾु मां उन्हनि सियासतदान न चवंदुसि मौसमी ॾेदड़, उहे हिन हक़ीक़ी इशू ते हमेशह चुप हूंदा आहिनि। जॾहिं सिंध मां असां तवानाई ठाहिण जो ऑल्टरनेट ज़रिया कढियासीं, थर कोल असां खयोंसीं, थर कोल मां बिजली कढीसीं, बिजली थर कोल मां जेको पहिरियों यूनिट हलियो असां नेशनल ग्रिड में विधोसीं, उते फैसलाबाद में हलियो, असां सिंध लाइ पहिरियों न रखीसीं, मुल्क लाइ साम्हूं रखीसीं। हाणे वफ़ाक़ी हुकूमत जो मुल्क जो बि फर्ज़ु आहे, जॾहिं जेको तव्हांजे पूरे मुल्क जी मईशत हलाए थो जेको शहर, उते अगरि अहिड़ो ज़ुल्म लॻो पियो आहे, तव्हां उते अची करे उनजी साराह कयो। के इलेक्ट्रिक हुजे, हेस्को हुजे, सेप्को हुजे, दीगर जेके सिंध में करनि पियूं इलेक्ट्रिक कंपनियूं बिजली जो निज़ाम हलाइनि पियूं, उहे हमेशह अवाम ते ओवर बिलिंग कंदियूं आहिनि ऐं उनजो इहो असांखे बहानो ॾियनि छो त बिजली चोरी थिए थी पई ऐं असां इन करे साॻी चोरी जेके बिल ॾींदड़ माण्हू आहिनि उन्हनि खां रिकवरी कंदासीं। उन लाइ सिंध हुकूमत बार बार चयो आहे त जेके बि डिस्कोज आहिनि डिस्ट्रीब्यूट करण जूं कंपनियूं, हेस्को, सेप्को, के इलेक्ट्रिक, इहे त सूबनि जे हवाले कयो, जेके प्राइवेटाइज़ड आहिनि, जेके नेशनलाइज़ड आहिनि, उन्हनि खे त सूबनि जे हवाले कयो। रिकवरी जो बि तव्हां हिसाब किताब सूबनि खां वठो, हींअर मुल्क में पहिरियों त बिजली ठहे पई घटि, उन खां पोइ लॻभॻि तव्हांजी 20% बिजली लॉसिस में हली वेंदी, जंहिंखे लाइन लॉसिस चवंदा आहिनि। छो? इन में ग़लती कंहिंजी आहे, इन में नाअहली, करप्शन, बाबदा जेके पाण चऊं, हेस्को चऊं, सेप्को चऊं, इन्हनि जे हेठां अफ़सरान खई ईंदा आहिनि, भुगती अवाम आहे ऐं हिकु त बिजली चोरी थिए, वरी उन्हनि जा पैसा वापसि अवाम मां भरनि था। तव्हां ॾिठो हूंदो हिन साल जेको बजट ठहियो हुयो उन में नेट मीटरिंग जी तव्हां हींअर ॻाल्हि करे वियो, नेट मीटरिंग अवाम लाइ हिकिड़ो एॾो सुठो तरीक़ो हुयो सोलर जो, जेके हिन वफ़ाक़ी हुकूमत ख़राबु कयो। तव्हां पाण बिजली ठाहियो पिया सिज मां सोलर सिस्टम थ्रू ऐं वापसि वफ़ाक़ी हुकूमत खे या पंहिंजी इलेक्ट्रिक सप्लाई कंपनी खे वापसि ॾियो पिया, जेकी तव्हां यूज़ न पिया कयो, उन ते टैक्स हयूं। तव्हां ॾिठो वाहिद जमाती पीपल्स पार्टी जीअं स्टैंड खयों, उन जे धरने खां पोइ नेशनल असेंबली में या बजट जी बाइकाट खां पोइ 50% उन टैक्स खे घटायो वियो, पर पोइ बि इहो बोझ अवाम ते आहे। वफ़ाक़ी हुकूमत खे हाणे जेको आहे इहे पॉपुलिस्ट सियासतूं छॾणियूं पवंदियूं बिजली जे हवाले सां, लॉन्ग टर्म प्लानिंग करणी पवंदी, जीअं सिंध कई आहे। असां सिंध में 5 लख माण्हुनि खे सोलर सिस्टम ॾियूं पिया, जंहिंमां 2 लख खे असां ॾेई चुका आहियूं।
सोलर प्लेटूं जेके था सिंध जो त सोलर जो असां जेको ॾिठो आहे, थर कोल जहिड़ा मनसूबा आहिनि, असां विंड टर्बाइन हयूं आहिनि जिम्पी जड़नि में। अंटिल असांखे सीरियसली भई वफ़ाक़ी हुकूमत न ॾिसंदी ऐं जेके बि डिस्कोस जेके लॉस करनि जो पयूं, सेप्को हेस्को ॿी सभु जेके आहिनि, इहे सूबनि जे हवाले न कंदियूं, तेसि ताईं इहो मसइलो हल न थींदो। रही तव्हांजी ॻाल्हि के इलेक्ट्रिक कीअं छो कंदी आहे, को पुछाणो कोन्हे साईं। वफ़ाक़ी हुकूमत खे जेसि ताईं पंजाब में बिजली पूरी थी मिले पई ऐं उनखे को मसइलो कोन्हे पियो। सिंध लाइ तव्हांजी ॻाल्हि जॾहिं इशारो मिलंदो आहे रड़ियूं करणु शुरू कंदा आहिनि, बाक़ी को हाल वाल न वठंदा आहिनि। अच्छा, वो तो सुखदेव साहब ज़ाहिर आहे सिंध में पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट ज़रूर आहे, पर इहो बि ज़ाहिर आहे हिकिड़ो वॾो फैक्टर आहे त पीपल्स पार्टी जी मर्ज़ी खां बग़ैर वफ़ाक़ी हुकूमत क़ाइम बि नथी रही सघे, छाकाणि त पीपल्स पार्टी जी सपोर्ट जे करे ई उन्हनि जी वफ़ाक़ में हुकूमत क़ाइमु आहे। ऐं उन हवाले सां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते पीपल्स पार्टी जेके बि पंहिंजा मुतालबा रखंदी आहे उहा वफ़ाक़ी हुकूमत खां मंझराईंदी आहे। उनमें मुख़्तलिफ़ पहलू आहिनि ज़ाहिर आहे, पर हींअर अहम सवाल इहो पैदा थिए थो त जेकॾहिं कराची में या मुख़्तलिफ़ शहरनि में को अहिड़ो वाक़ियो थिए थो त उन्हनि खे कराची जा मसइला नज़र अची था वञनि, पर अहिड़े मौक़े ते एॾी लोड शेडिंग थिए पई, कराची जा जेके माण्हू आहिनि उहे आज़ार में आहिनि। उनमें जेको बिजली जो वज़ीर आहे अवैस लगारी साहब, उन्हनि खे उहो न पियो नज़रे, ऐं उनखां अलावा ख्वाजा आसिफ साहब खे बि न पियो नज़रे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ साहब बि उन मामले में ख़ामोश आहे, पर उन्हनि खां त ज़ाहिर आहे उहो जेकी पंहिंजी पॉलिटिकल स्कोरिंग हूंदी आहे कराची जे मामले ते कंदा आहिनि। पर पीपल्स पार्टी जेका आहे सिंध जी गवर्नमेंट आहे ऐं पीपल्स पार्टी दावा बि कंदी आहे त कराची असांजो शहर आहे, त पोइ उन हवाले सां पीपल्स पार्टी वफ़ाक़ सां इन मामले सां छो नथी अॻिते ॻाल्हाए ऐं छो नथी आवाम जो जेको आहे इहो अहम मामलो असेंबली में खणे? ॿ शयूं साईं। हिकु मां पहिरियों ॿुधाइण शायदि भुली वियोसि त हीअ जेको बिजली जो बोरान आहे हिन में हिकिड़ी क्लियर शइ नज़र अचे थी पई त जेकी ईरान जी जंग हले थी पई इज़राइल ऐं अमेरिका सां, जंहिंजे करे असांजे गैस सप्लाईस मुअतस थिया आहिनि, पंहिंजो उन्हनि खे असरु पियो आहे ऐं सप्लाई घटी आहे जेके इम्पोर्ट्स आहिनि, उनजे करे बिजली जे निज़ाम ते फ़र्क़ु पियो आहे। त हिन में हिकिड़ो सियासत लाइ या 2 मिंट एयर टाइम वठण लाइ मां रुगो तनक़ीद बिला वजह कयां पियो वफ़ाक़ी हुकूमत ते, उहो बि मुनासिबु न। असांखे हक़ीक़त खे बि एक्नॉलेज करणु घुरिजे पहिरीं ॻाल्हि। ॿी ॻाल्हि गॾोगॾु इनखे बि एक्नॉलेज करणु घुरिजे असांजो जेको तवानाई जो निज़ाम उहो केतिरो नाज़ुक आहे त 2 अगरि जहाज़ गैस नथा पुरनि पिया त असांजी पूरे मुल्क जी बिजली बंदि थी थिए। इन करे आउं चयो जेसीं सिंध हुकूमत लॉन्ग टर्म प्लानिंग कई आहे थर कोल जे हवाले सां या सोलर जे हवाले सां, विंड टर्बाइन सां वफ़ाक़ी हुकूमत इहा शइ करण जी पहिरीं ॻाल्हि। ॿी ॻाल्हि साईं ॾिसो, पीपल्स पार्टी हमेशह पसंदाना सियासत कंदी आहे। असां हुयासीं निज़ाम में वफ़ाक़ी हुकूमत खे प्रेशराइज़ करे जो 50% टैक्स कटाए वियासीं, नेट मीटरिंग थिए त इहो आवाम खे रिलीफ वठाइणोसीं। गॾोगॾु ईअं ई असां आइनी कानूनी ऐं सियासी प्लेटफॉर्म थ्रू प्रेशर विधो। असां न चाहींदा आहियूं त जेको कोई स्टेबिलिटी मुल्क में आई आहे 3 सालनि खां पोइ 4 सालनि खां, असां उनखे डिस्टर्ब कयूं त उन आवाम ते उनजो वज़न पए। गॾोगॾु असां पंहिंजो प्रेशर बि बरक़रार रखंदा आहियूं त आवाम खे रिलीफ ॾियो। तव्हां मां ॿीहर ॻाल्हायूं था, मां पीपल्स पार्टी जो नुमाइंदो आहियां, मां बि तनक़ीद कयां थो, गॾोगॾु चैलेंजिस एक्नॉलेज बि कयां थो। असां न चाहींदा आहियूं तव्हांखे हिकिड़ो साहब हुयो जे 2 सूबनि जी हुकूमत ख़तमु करे छॾी, केपी ऐं पंजाब जी, पंहिंजी ज़िद में अची। उन खां पोइ केपी ऐं पंजाब जी आवाम जो छा थियो? 8 महीना 9 महीना उनजे केयर टेकर निज़ाम नाज़िल हुयो, को पुछण वारो ई न हुयो, कंहिंखां पुछाणो करणु पिया उहे, कंहिंखां पुछाणो न पिया करनि। असां न चाहींदा आहियूं अहिड़ी का सूरत हाल वरी ठहे, निज़ाम जी तसलसुली हले ऐं असां जेको आहे आइनी तरीक़े सां कमु वठूं पिया। इन करे असां वफ़ाक़ी हुकूमत सां गॾु बि रहंदासीं ऐं उन्हनि ते प्रेशर बि विझंदा रहंदासीं। अच्छा, आख़िर में लास्ट क्वेश्चन सुखदेव साहब इहो बि ॿुधाइजो, अवां स्टार्टिंग में ॻाल्हि कई त जेका में ज़ाहिर आहे सेप्को हुजे, हेस्को हुजे, के इलेक्ट्रिक हुजे, जेके बि बिजली खाते जा इदारा आहिनि उन्हनि में करप्शन जो एलिमेंट तमामु घणो आहे। अव्हांखे इहो इल्मु में आहे या मां बहैसियत जर्नलिस्ट जे अव्हां खां इहो सुवाल कंदुसि त जेतिरे क़दुरु असांखे नॉलेज आहे या जेतिरे क़दुरु असांजा बि ज़रिया आहिनि त उन हवाले सां मुख़्तलिफ़ शहरनि में, सिंध जी मुख़्तलिफ़ शहरनि में जेके पीपल्स पार्टी जा MPs आहिनि, MNAs आहिनि, उहे बि उन में इन्वॉल्व आहिनि। उहे इन सूरत में इन्वॉल्व आहिनि त जेके हेस्को हुजे, सेप्को हुजे, के इलेक्ट्रिक हुजे, ख़ासि तौर के इलेक्ट्रिक ख़ैर प्राइवेट आहे, लेकिन उनखां अलावा सेप्को, हेस्को या ॿिया जेके मुख़्तलिफ़ इदारा आहिनि उन्हनि में जेके ब्यूरोक्रेट्स वेठा आहिनि, जेके अफ़सर वेठा आहिनि, उहे बि पीपल्स पार्टी पंहिंजा माण्हू रखाईंदी आहे, MNA उतां जो पंहिंजो रखाईंदो आहे या MPA पंहिंजो रखाईंदो। त अव्हां सम्झो पिया त जेकॾहिं अहिड़नि खातनि में पॉलिटिकल जेका आहे उहा इंटरफेरेंस हूंदी त पोइ कीअं करप्शन जो एलिमेंट घटिजी सघंदो? साईं मैं ख़्याल तव्हांखे निश्चित पूरी रिसर्च न कई आहे। शाज़िया मरी साहिबा असांजी वफ़ाक़ी लीडर बि थे नेशनल असेंबली में, लीडर बि पीपल्स पार्टी तरफ़ां, उन बि हिकु दफ़ो न ॿियनि MNAs बि, ॿियनि असांजी नुमाइंदनि बि नेशनल असेंबली में 1000 दफ़ा इहे रड़ियूं कयूं त लोकल रेडियो, लोकल इलेक्शन
असां पीपल्स पार्टी MNAs MPs खे ॿुधंदा बि आहिनि, ऑन रिकॉर्ड आहे। हाणे 3 महीना पहिरियों मरी साहिब आई, तव्हां तक़रीर खणी ॾिसो। ईअं चवण छो त हू वफ़ाक़ जे अंदरि अचनि था। नेपरा खां पोइ वापडा इहे वफ़ाक़ी इदारनि में अचनि था, उन में ट्रांसफर पोस्टिंग में पीपल्स पार्टी जो को रदो अमल न आहे। असां पाण नेशनल असेंबली में एहतजाज कंदा आहियूं, सिंध असेंबली में एहतजाज कंदा आहियूं त ही SDO ऐं ही एक्सियन पंहिंजो पाण खे MNAs खां अवामी नुमाइंदनि खां मथे सम्झंदा आहिनि। इन्हनि जा तव्हां तेवर त ॾिसो त कीअं हलंदा आहिनि पंहिंजे इलाइक़नि में, आवाम सां छा अशर कंदा आहिनि, ज़मीनी बादशाह थिया वठंदा हूंदा आहिनि। इहे असां इन करे चवंदा आहियूं जेके लाइन लॉसिस चवंदा हुआ, मथे कागज़ में लाइन लॉसिस 20% बिजली तव्हां गायब करे छॾो था, हेठां ख़बर पए थी कुंडो इहे था कंहिंखे तार डायरेक्ट हणी ॾियो था पिया। इहे शयुनि जो पुछाणो कंदा। असां पाण इन शइ में तव्हां सां गॾु धरनो हणंदा आहियूं आवाम सां गॾु। इन में का हक़ीक़त कोन्हे, को MNA MP जेसिताईं मुंहिंजी नॉलेज को बि हिन में इन्वॉल्व कोन्हे। ही हिकिड़ो निज़ाम बसीदा थी वियो आहे, निज़ाम खे ॾिसण जी ज़रूरत आहे। इन में वफ़ाक़ी हुकूमत इंटरवेन करे सघे थी। ठीकु आहे, वॾी महिरबानी सुखदेव साहब, असांखे प्रोग्राम में टाइम ॾियण जे लाइ। नाज़रीन, अवां ॻाल्हि ॿोल ॿुधी, सुखदेव हिमनानी साहब पाण सां गॾु प्रोग्राम में मौजूदु हुआ ऐं ज़ाहिर आहे सिंध हुकूमत जा तर्जुमान जी हैसियत सां उन्हनि पाण खे सिंध हुकूमत जो मौक़िफ़ ॾिनो ऐं ज़ाहिर आहे उन्हनि जेका ॻाल्हि कई उन में बि वॾो अहम सुवाल इहो आहे, ज़ाहिर आहे उन में सिंध हुकूमत जी ज़िम्मेवारी आहे, पर उन सां गॾोगॾु इहे जेके बि इदारा आहिनि इहे वफ़ाक़ी इदारा आहिनि ऐं उन्हनि में जेको करप्शन जो एलिमेंट आहे उहो तमामु घणो आहे। गैर क़ानूनी कनेक्शन्स ॾियनि था पिया, उनखां अलावा उतां जे लोकल जेका आहे एक्स्ट्रा यूनिट्स जेके आहिनि उहे ॾियनि था पिया। उनखां अलावा मुख़्तलिफ़ वक़्तनि ते माण्हुनि खे प्रेशराइज़ करे उन्हनि खां इलीगल तरीक़े सां जेको आहे पैसा वसूल कनि था पिया। उतां जा जेके लोकल अमलदार आहिनि या जेको हेठे तबिके जो जेको लाइनमैन आहे उहो बि करोड़पति थी थो वञे। उन मां इहो वाज़े थिए पियो त इहा सॼी जेका सूरत हाल आहे इहा हथ सां क्रिएट कई वई आहे ऐं अहिड़ी सूरत हाल क्रिएट करण जी वजह सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु करप्शन आहे ऐं पॉलिटिकल इंटरफेरेंस आहे। जेकॾहिं पॉलिटिकल इंटरफेरेंस बि असां न चऊं त उन में सभ खां वॾो जेको एलिमेंट आहे उहो करप्शन जो आहे। जिते जिते जंहिं बि डिपार्टमेंट में करप्शन हले थी पई या हलंदी उहो डिपार्टमेंट जेको आहे कॾहिं बि सर्वाइव न कंदो। बिजली खातो असां वटि पाकिस्तान में बिजली जेका आहे उहा एतिरी आहे, तमामु घणी आहे, जेकॾहिं उनखे पॉज़िटिविटी सां यूज़ करे त मां सम्झां थो कॾहिं बि जेका आहे उनजी शॉर्टेज असां वटि न थींदी। छाकाणि असां वटि विंड पावर्स आहिनि, असां वटि जेको आहे थरकोल, असां वटि मुख़्तलिफ़ अहिड़ियूं जेके नेचुरल शयूं आहिनि उन्हनि में असांखे तमामु घणो उन मां बेनिफिट थी सघे थो। पर उन बावजूद बि असांजा जेके डिपार्टमेंट्स आहिनि उहे शॉर्टफॉल्स तरफ़ वञनि था या डिपार्टमेंट सही तरीक़े सां सर्वाइव नथा कनि। डिपार्टमेंट जेका उहे ख़तमु थी था वञनि। उनजी वॾी में वॾी वजह इहा ई आहे त करप्शन आहे। हर डिपार्टमेंट खे अहिड़े तरीक़े सां जकड़ियो वियो आहे ऐं अहिड़े तरीक़े सां उनखे ख़तमु कयो वियो आहे जो उहो सर्वाइव करण जे लाइ तमामु घणो मुश्किल आहे। हेठे तबिके खां मथे तबिके ताईं जॾहिं असांजी सोसाइटी में असांजे डिपार्टमेंट्स में करप्शन हूंदी त उनजो ज़ाहिर इम्पैक्ट तमामु घणो पवंदो आहे। उनजी जेका रक़म आहे उहा आवाम खे भरणी पवंदी ऐं असां जेकॾहिं बहसियत पाकिस्तानी हिते रहूं था पिया त असांखे टैक्स कलेक्शन बि जेका करणी आहे उहा बि असां खां ई हुकूमत वसूल कंदी। उनखां अलावा जेको एक्स्ट्रा यूनिट्स आहिनि उहे बि असां खां थींदा, लोड शेडिंग करणी आहे उहा बि असां खां थींदी। जेके मुश्किल जेके फ़ैसिला हूंदा आहिनि उहे अवाम मथां मढ़िया वेंदा आहिनि ऐं जेके रिलीफ पैकेजिस हूंदा आहिनि उहे ब्यूरोक्रेसी ॾांहुं वेंदा, उहे आला अशराफिया ॾांहुं वेंदा। अॼु प्रोग्राम में एतिरो ई, मूंखे इजाज़त ॾींदा। अल्लाह निगहबान।